हो सकेला। अरे सोने के साइकिल पे चांदी के पहिया। बोल मेरे राजा, रानी बनाओगे कहिया? वादा पूरा किया ससुर का, अब बारात लेके आऊंगा। शादी रचा के तुझसे अपनी दुल्हन तुझे बनाऊंगा। इस खुशी के मौके पे कुछ मीठा हो जाए। काहे ना? लॉलीपॉप समझ के चूस देबे का हमरा के? का सपना रे। लाश सरब कुल धोके पी गइल पियाई लड़की। हे भगवान, हमरा एकर लक्षण कुछ ठीक नहीं खे लागत। अभी ये भैया से कहतानी तोर मांग टिकवाए के पड़ी। भगवान, बुआ भैया बोल। सुना अपने बेटी के करतूत। करतूत बौरा गइल बिया तोहर बेटी। का भइल? अब तनिको देर मत करा। भइल का बोलबे? का बोली? भौजी से कह दे, उनके से पूछ लिया। बाकी जितना जल्दी हो सके एकर बियाह करा द, नहीं तो इज्जत का तमाशा देखे बदे तैयार हो जा। कुछ समझ में नहीं आई। बजरंगी तोरे चक्कर में बेटा, बेटी के शादी में जरूर रही है लोगन, तोहनी के चलते इस शादी दहेज मुक्त हो रहा बा। अरे चाचा, अब इतना हमार फर्ज रहे। दहेज दरअसल एगो समाज की बीमारी है। आप जाएं, हमने जरूर आएंगे। आइले वो फाइल रख दे। हमके कंप्लेन करे के बा। कहीं ना का चोरी भइल बा? चोरी नहीं खे भई का डाका पड़ल बा? ना, बूझ गई नी, लूट ले ले बा। बस तोहरे ही थाने के इंस्पेक्टर के खिलाफ कंप्लेन करे के बा। बहुत देखा। हमरा जीवन के एक एगो सपना बा, सुहाग रात जौन जल्दी पूरा होके वाला रहे। लेकिन तोहारे इंस्पेक्टर के वजह से आज लेना पूरा भइल। उमरिया 18 के पार हो गई बा। रात के सुतल मुश्किल और चैन और सुकून फरार हो गई बा। और का समस्या बा मैडम जी? जवानी जियान भइल जाता। घर के सब लोग परेशान हो गइल बा। हमार उलूल जुलूल हरकत में बरकत हो गइल बा। हाय रे माई, हम कहाँ जाएं? कहाँ जाएं? कहाँ जाएं? इतने गर्मी ले सले बदेही में तबिया कह लेके उसे प्यार के हो और शादी के हो और से ये हमके ना आवे। प्यार क के एहसान कर तरुका। एगो साधारण लड़की हो, कोनो जन्नत के हूर और स्वर्ग के परी ना। अच्छा एक बात बताओ, ऐसा का खास बा तोरा में कि तोरा पके हुमर मिट्टी? नाक 3 धूर में फैलल बा, आँख उल्लू नियन, और दांत बुझाता भुखाइल शेरनी के और बाल। मर्डर करबे? हाँ। कर ना।